सूक्तं हरिपरमृतं श्रीलक्ष्मी वल्लभारम्भां विमनो मणिमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्परां देवराजदयाभातं देवच्चादिगुणान्नवं वृद्धादिमनिर्माण्यं वन्दे श्रीगणोमणं श्रीलक्ष्मी प्रणराजनगरं श्रीकृष्णवक्षस्थिता स्वीयपाङ्घनिरीक्षणेन भगवद्भक्तादिसंरक्षणे पुर्यां श्रीपुरुषोत्तमेन सहितं तत्प्रीतिसम्पद्धिं वन्दे सर्वधीशवन्दितपदां नीलाघ्रिणादप्रियाम् ॐ स्वस्ति नो भेदास्विरावगस्वस्ति दीर्घितिर्वर्णः स्वस्ति भूषा असदददातुरस्वस्ति द्यावापृथवेषु चेतनः स्वस्तये वायुमुपभ्रमामहे सोम स्वस्ति भुवनयस्पतिः बृहस्पतिं दर्दगणं वस्तये स्वस्तयादित्यासवन्वनः विश्वे देवानाद्या स्वस्तये वैश्वानरो वसुरग्निः स्वस्तये देवा अवभ्रमस्वस्तये स्वस्ति नो रुद्रवार्पं वसः स्वस्ति मित्रावरुणा स्वस्ति मध्ये रेवती स्वस्ति इन्द्रस्याग्निः स्वस्ति नो अदिते पृथ्वी स्वस्ति भन्तामनुचरेमा सूक्ष्मचन्द्रमसा विवा पुनददाघ्नदाचारदा सङ्घमेने स्वस्तेनं दाक्षं मरिष्टने महद्भूतं वायुसं देवतानाम् असुरघ्नमिन्द्रसकं तमस्तु भवद्भिषोणामिपावेम अम्भोमदमाङ्घिरसङ्गयं च स्वस्यात्रेयं मनसा दाक्षं प्रैतरामि शरणं प्रपद्ये स्वस्तिशं भार्य शमयन्नास्तु शुभं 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 शुभम्